न्यूज़ 36 के जम्मो दर्शक मन ला जय जोहार। अउ अभी बेरा हे प्रदेश के जम्मो छोटे बड़े खबर ला फटाफट अंदाज म देखे के। त चला देखथन खबर हकन के। वर्दी पहन के फिल्मी स्टाइल म विदाई समारोह म रोड शो करइया राजनांदगांव डोंगरगढ़ के टीआई सुरेंद्र स्वर्णकार ल बिलासपुर म ज्वाइन करत ही आईजी बद्रीनारायण मीणा ह करिस सस्पेंड। बस्तर के अंदरूनी इलाका म एक बार फेर होइस हवाई हमला। सुकमा बीजापुर के सरहद म बसे ग्रामीण फोर्स ऊपर ड्रोन अउ हेलीकॉप्टर ले बम गिराए के लगाइन आरोप। हवाई हमला म कुछ लोगन होइस घायल। बेमेतरा हिंसा ल लेके राजधानी म बंद के दौरान बस म तोड़फोड़ के संग करे गइस चक्काजाम। कई बीजेपी नेता, बजरंग दल अउ विश्व हिंदू परिषद के कार्यकर्ता मन के खिलाफ अलग-अलग थाना म करे गइस नामजद एफआईआर। महासमुंद म मध्यान्ह भोजन रसोईया संघ के प्रदेश अध्यक्ष नीलू ओगरे ह वीडियो जारी कर पुलिस ऊपर मारपीट के लगाइस आरोप। बिना कारण बताए पुलिस ह बाल पकड़ के ले गइस थाना। कोरबा म अवैध रूप ले सट्टा खेलवइया आरोपी के खिलाफ कोतवाली पुलिस अउ साइबर सेल करिस कार्रवाई। दुरपा रोड निवासी फरहाद अली उर्फ बाबू नामक युवक ल करे गिस गिरफ्तार। आरोपी ले 30,000 जब्त। रायपुर टिकरापारा थाना क्षेत्र म एक मकान म युवती के मिलिस लाश। हत्या करइया युवक गोपी निषाद ल लाश के साथ पुलिस करिस गिरफ्तार। महासमुंद निवासी बसंती यादव के रूप म होइस युवती के पहचान। अंबिकापुर म सीआरपीएफ के जवान पाए गइस कोरोना संक्रमित। जवान ल मेडिकल कॉलेज अस्पताल म कराए गइस भर्ती। जिला म एक्टिव मरीज के संख्या बाढ़ के होइस नौ। भिलाई नगर निगम ले बीजेपी के नौ पार्षद के बर्खास्तगी बर लाए गइस संकल्प पत्र। दुर्ग संभायुक्त कावरे ल मिलिस निगम आयुक्त रोहित व्यास के द्वारा भेजे गए पत्र। 4 मई तक जवाब नइ देहे म होही बर्खास्तगी। राज्य सरकार कोरोना ल लेके हे अलर्ट। कोविड रोकथाम अउ बचाव बर मंत्रालय ह प्रदेश के सबो कलेक्टर ल लिखिस चिट्ठी। आठ अलग-अलग बिंदु म बचाव बर जारी करिस दिशा निर्देश। बलौदाबाजार बिलासपुर मुख्य मार्ग म करही बाजार चौकी के अमलडीहा कना ट्रैक्टर अउ कार म होइस भिड़ंत। दू घायल लोगन ल अस्पताल म करे गइस भर्ती। हादसा म कार होइस क्षतिग्रस्त, त रोड के किनारे उतरिस ट्रैक्टर। बेमेतरा घटना ल लेके विश्व हिंदू परिषद करिस खरोरा बंद। हिंदू नवयुवक थानेश्वर साहू के होए निर्मम हत्या अउ जिहादी मानसिकता के विरोध म विश्व हिंदू परिषद द्वारा छत्तीसगढ़ महाबंद के करे गे रहिस आह्वान। बंद के खरोरा क्षेत्र म देखे बर मिलिस असर, व्यापारी मन के घलो मिलिस समर्थन। सूर्यवंशी समाज जिला पदाधिकारी के एक प्रतिनिधिमंडल बिलासपुर एसपी संतोष कुमार सिंह ले करिस मुलाकात। पुलिस कप्तान के निर्देश म चलाए जावत निजात अभियान के करिस सराहना। ये अभियान म सूर्यवंशी समाज दिही सहभागिता। जिला अध्यक्ष नंद किशोर कहिस, निजात अभियान ल आम जनमानस के मिलत हे अच्छा प्रतिसाद। जिला सचिव अजय बेन ह नशाखोरी ल बताइस समाज के अभिशाप, मानव जीवन बनत जावत हे नरक। अभियान ले जुड़ के समाज म फैले नशाखोरी जइसे कुरीति के विरुद्ध अपन विचार ल समाज के अंतिम छोर के व्यक्ति तक पहुंचा के जागरूक करे जाए के लेहे गइस निर्णय। सूर्यवंशी समाज के पहल के पुलिस कप्तान करिस सराहना। मौका म समाज के सब्बो पदाधिकारी मन रहिन मौजूद। एनटीपीसी सीपत ह अतिरिक्त पुलिस अधीक्षक यातायात कार्यालय बिलासपुर ल यातायात नियंत्रण बर 20 प्लास्टिक स्टॉपर के करिस वितरण। सड़क म लगातार बाढ़त जावत हे यातायात के दबाव। स्टॉपर लगे ले चौक चौराहा म यातायात होही व्यवस्थित। मौका म यातायात डीएसपी राहुल कुमार साहू समेत एनटीपीसी के अधिकारी कर्मचारी अउ अतिरिक्त पुलिस अधीक्षक रहिस मौजूद। जिला पंचायत सभापति अंकित गौरहा ह लखराम कछार अउ गतौरी के अखंड नवधा रामायण म होइस शामिल। अंकित कहिस, भगवान राम ह मानव अवतार लेके मानव समाज ल बनाइस आदर्श, देवता मन ल बताइस सुखदाता। हिंदू धर्म म सब्बो देवता के अपन-अपन हवय अलग स्थान। भगवान राम के जीवन चरित्र अउ आदर्श ल अपनाए के लिहिस संकल्प। गौरहा ह व्यासपीठ ल करिस नमन। अन्य आयोजित सम्मान कार्यक्रम शिरकत कर लोगन ल करिस सम्मानित। मौका म आचार्य रामनारायण पांडेय, स्थानीय जनप्रतिनिधि समेत गणमान्य नागरिक मन रहिन मौजूद। फटाफट अंदाज म आप मन बर अउ खबर लेके आबो, तब तक देखत रहा न्यूज़ 36।